لم يلد ولم يولد ولم يڪن له ڪفوا احد। और प्यार और उस्तादा कराम और प्यारे साथियों, अस्सलाम वालेकुम। सबसे पहले मैं शुक्रगुजार हूँ अपने उस्तादा का, जिन्होंने मुझे यहाँ आने का मौका दिया। आज का मेरा अनवान है योम करारदाद पाकिस्तान। आज का ये बाबरकत दिन किसी तारुफ का मोहताज नहीं है, नहीं। तारीख़ औराक में कौमों की आज़ादी के दास्तानों में और बहादुरी और सरफरोशी के किस्सों में हमेशा इस दिन का शुमार था, है और रहेगा। आज का दिन हम अपने नौजवानों की कुर्बानियों के बदले मिलने वाले मुल्क की खुशी का दिन है। आज का दिन हमें याद दिलाता है कि 23 मार्च को हमारा मुल्क, यानी योम करारदाद पाकिस्तान, लाहौर के शहर में 1940 में मंजूर हुआ था और अल्लाह ताला से दुआ है कि हमारा ये मुल्क सदा आबाद रहे और इसकी पाक आर्मी फ़ौज जो इसकी हिफाजत कर रही है, की आ रही है। मैं आप सबका शुक्रगुजार हूँ कि आप सब ने अपना कीमती वक्त देकर हमारे मुल्क की खुशियों में शरीक हुए। I am Bisma from class 3. From class 3, will of salvation of the resolution of Pakistan. We are our black call upon for Good. सिके जलियो, सिके जलियो न। नस्लों को तकल्लुफ है हमसे अगर, हम भी बेबस नहीं, बेसहारा नहीं, खुद उन्हीं को पुकार जाएंगे और गलियों में। फुलनि जहिड़ो, गुलनि जहिड़ो पाकिस्तान मिलियो ऐं असां हिन शहीदनि खे सलाम पेश था कयूं, जिन हिन पंहिंजे वतन पाकिस्तान आज़म जनाब। ऐं असां इहो पैगाम ॾियणु चाहियूं था, पाकिस्तान आहिनि, उन्हनि खे पैगाम ॾियणु इहो चाहियूं था त असां सभु हिकु आहियूं। इहा तमामु महंगाई जी चकीअ में पीसिजे पई। तव्हां सभु हिकु ॿधी करे हिन मुल्क जे लाइ जिदोजहद कयो, मुल्क जी सचाई सां कमु कयो, मुल्क जे बक़ा जे लाइ जो ही झंडो साओ बुलंद रहंदो। असांजूं शहीदनि जूं जेकियूं कुर्बानियूं आहिनि, पाक फ़ौज जे जवाननि जूं, उहे राइगान न वेंदियूं। असां उन शहीदनि सां गॾु आहियूं, उन पाक फ़ौज जे जवाननि सां। क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्नाह, पाकिस्तान जो अॻवान, पाकिस्तान जो रहबर, पाकिस्तान जो बानी, हिन ॾींहं ते उन जी जदोजहद सां हिन ॾींहं ते करारदाद मंज़ूर कराई, जंहिंजी निशानी आहे असां करारदाद पाकिस्तान जी 23 मार्च ते। तव्हां को रूबरू ॾिसी आयो आहे? अच्छा, उहो असांजी उन जी यादगार निशानी आहे, जेको असां ॾींहुं मल्हायूं था। असांखे पाकिस्तान जी Resolution passed by Muslim League on 23 March 1940, which called from the creation of independent sovereign state to be made from the provinces with majorities located in the northwest and east of British India. 29 Pakistan.